मुंहिंजूं भेणियूं सेबतियूं तिन जा भला वर पंहिंजी सुघड़ माउ जीअं हलाइनि थियूं घर लोक लखां खां अखड़िन झले रखियाऊं जर पंहिंजनि सूरनि जी कॾहिं कान ॾिना हूं कर कुछ न घुरियाऊं भाव खां हूंदे गम गुज़र बचड़नि सां बिहकियल हुजनि भेणियूं भागनि भर पंहिंजी सुघड़ माउ जीअं हलाइनि थियूं घर तिन जा भला वर हैप्पी इंटरनेशनल वुमेन डे।